एक वो अपनी बाहण के चल्या गया। अर बाहण का गुजारा बढ़िया था, भाई का कमजोर था। और जाए पाछा वो बटेऊ चल्या गया फेर नमकीन नमकीन लेण खातर। अर वा बाहण पाछे तै न्यू बोली, रे भाई बात सुण, ले ये 21 रुपये, जब मैं तेरे पोंची बांधूंगी ना, जब दे दिए मन्ने भाई, तेरा ब्योंत कम सै, उसका आगे बांधूंगी। उन्ने बोल्या, ये रहण दे ना। फेर उसका भी दिमाग काम कर गया। उन्ने बोली, ना भाई ले, ये 21 रुपये ले, अर जब मैं तेरे पोंची बांधूंगी, जब 21 दे दिए। और बटेऊ नमकीन ले आया, चाह पी ली। और कहण लगा, बेबे ले बांध पोंची। उन्ने पोंची बांध दी। उन्ने वो चार 500-500 के न्यारे टाल के और 100 का पकड़ा दिया। वा न्यू बोली, रे यू के करया? बटेऊ ने बोल्या, मान सम्मान हो इतना भतेरा, 2000 की दिहाड़ी बना ले गया। सारे बेईमाना छा रहा है किसकी। एक वो शादीपुर जुलाना है, जुलाना तो मंडी है और शादीपुर गाम है। अरे शादीपुर का आदमी घूंट मारया करता, ओ अपने मोटरसाइकिल ठा के मंडी में आ गया, उड़ै घूंट शूंट मारी। Our new उनते बीरबानी का फोन आ गया, कड़ै मरै है बटुंगड़, या म्हैंस ब्याण लाग री, एकली लुगाई के के करूं। जब फोन इतना करंट का आया था, न्यू बोल्या, आया, तौला आऊं। मोटरसाइकिल स्टार्ट करण तै पहल्यां गोज में तै 50 का काढ़ के ऊपर घाल लिया। अरे जा पहुंचा, बड़ते फिर तड़तड़ाई। फेर न्यू बोल्या, पाछै कह लिए जो किमे कहणा है, पहले यो 50 का संभाल। बोल्या, यो क्यां का? बोल्या, वो थारा गाम का सतबीर मिल लिया था। बोल्या, फेर घरां नहीं ल्याया? बोल्या, वो न्यू बोल्या, म्हैंस आथल है। बोल्या, चाह पाणी? बोल्या, चाह पाणी प्या दी थी, फेर नरमागी। न्यू बोली, पहले नहाओगा अक रोटी खागा? न्यू बोल्या, पहले नहा ए ल्यूंगा। ओ नहाण बड़ गया, उसने अपनी माँ धोरै फोन मिलाया के माँ, ये थारा बटेऊ ने गाम का को सतबीर मिल लिया था, 50 रुपये दे गया। न्यू बोली, बेबे सतबीर तो कई पावेंगे, पूछिए किसका है। वा फेर कान कै फोन लाए लाए बाथरूम धोरै गई के सतबीर किसका बतावै था? बोल्या, भल्ले का। बोल्या, माँ, भल्ले का कै है? बोल्या, फेर न्यू बूझै नै, घर कित सी है, कुण सी गाल में है? फेर गई के कुण सी गाल में घर बतावै था? न्यू बोल्या, बिचली गाल में। इब बिचली गाल तो सारे गामां में है। और न्यू कह के और नहा लिया, फेर रोटी धर राखी थी, रोटी खा ली। वो अपणा रोटी खा के चपक दई सो गया। दोनों माँ बेटी आधी रात तक सतबीर नै टोही गई। ये पंडित जी नहीं बैठे रहंदे, रोड के सहारै किताब धरे, सब दिन हाथ देख्या करें। रोड के सहारै अपने जचाए रहेंगे, एक फट्टी पे किताब, कई ढाल की मूर्ति पावेंगी, अर सब दिन हाथ देखेंगे आंदे जांदे के। एक सरदार जी नै कई दिन हो गए देखते नै, और सरदार जी पंडित जी जाके न्यू बोल्या, बोल्या, पंडित जी, आप सारा दिन आदमियों से गल करदे हो, इतनी बात कित तै आवै थारे धोरै? वो पंडित जी ने चोटी की गांठ खोली और न्यू करके लाम्बी, न्यू बोल्या, देख, यो एंटीना है, यो एरियल है, सारी बात इसमें फिट हो जा है और हम लोगां के बता द्यां। सरदार जी ने विचार किया, तेरे तो इससे भी बड्डा चोटा है, तो भी देखण ट्राई मार गए। और सरदार जी भी उसते थोड़ा दूर पलाथी मार के बैठ गया। घाम था, एक घंटा उठ्या, एक घंटा में उठ के फेर आया पंडित जी धोरै। न्यू बोल्या, पंडित जी, एक घंटा बैठ लिया, मेरे तो एक भी बात नहीं आई समझ में। पंडित जी बड़े स्याणे हो हैं। न्यू बोल्या, बात तो तेरे भी आवे है, लेकिन तेरी ढाडी अरथ बणावे, तले चली जा है। एक बुड्ढा का छोरा दिल्ली नौकरी करे था। दिल्ली नौकरी करे और न्यू कहण लग गया, मेरा भी जी कर गया भाई पोता पोतियां ने फेटण का। बोल्या, चल्या जा फेर। और पहुंच गया दिल्ली। 2-3 दिन रुक्या उड़ै। 2-3 दिन पाछै नै बोल्या, भाई, इब थारी माँ बिना जी नहीं लागता, इब गाम में जांगा। हाँ, छोरा आ गया, स्टेशन पर तै टिकट ले दी और रेल 1 घंटा लेट। न्यू बोला, बाबू, मन्नै ड्यूटी पे जाणा है, तू इस बेंच पे बैठ जा, अर 1 घंटे पाछै रेल आवेगी, टिकट तेरे धोरै है, आड़ै रेल लागेगी अर तू बैठ लिए। न्यू बोला, बेटा ठीक है, ले तन्नै पुचकार दूं। छोरा चल्या गया। आधा घंटे पाछै बूढ़े के पेशाब की हाजत होगी और एक नौजवान है छोरे तै बोल्या, भाई छोरे, पेशाब करके आणा है, कित ओड़ सी जा? और न्यू बोल्या, ताऊ, यो पुल, लोह आला पुल है ना, इस तै उतर जा, अर इस तै उतर के इस हाथ नै हो लिए, न्यू न्यू बाथरूम से बण रहे हैं। बोला, ठीक भाई। और पुल पर का उतरया, एक दो रेल आंदी जांदी और देखी, और पुल तै उतरे पाछै इस हाथ नै कोन्या घूम्या, इसनै घूम गया। न्यू उन रेलवे आळां के क्वार्टर, उनकी छात भी नीची हो है, और उन क्वार्टरां कान्या जा बड़्या। अरे एक क्वार्टर में एक बीरबानी, उसनै बेचारी नै नहा के जोत लाण का भी तकाजा, और न्यून तो दूधिया की बाट भी, कदे दूधिया लिकड़ जा। वा बेचारी लोटा ले रही, उसमें 50 का नोट गेर रही, और नहाण की तैयारी में अपणे, वो बाथरूम सारै ही था। वो बूढ़े नै तो जाके, वो छोरे नै बताई थी, न्यूए सोच राखी, जाके कवाड़ धका दिए। कवाड़ धकांदे, वो बीरबानी नै वो लोटा ओटड़ा पर दो बजा दिया न्यू, उसके लेखे तो दूधिया आ गया। बूढ़े नै देख्या, ओ तेरी, लोटा आ गया। उन्नै तो लोटा ठा लिया ओटड़ा पर तै, देख्या 50 का नोट भी है इसमें, 50 का नोट काढ के गोज में घाल दिया और लोटा भर के उल्टा ए धर दिया। अर भाई फेर आ गया, वा रेल आगी, बैठ के गाम में आया। न्यू बोल्या, रे साले, दिल्ली में किमे बदलाव है इब? न्यू बोल्या, और केजरीवाल तो लूट के खा गया था, इब तो एक बार पेशाब करण का 50 का नोट मिल रहा है। एक बार अमेरिका में तीन इंजीनियर, एक जापान का, एक पाकिस्तान का, एक भारत का, तीनवां नै कोर्ट में सजा होगी, जुर्माना न्यारा, और न्यू बोला, भाई, 100-100 कोड़े लागेंगे। हाँ, उसमें एक छूट सै, 100-100 कोड़े लागेंगे कमर में, आप एक चीज अपने साथ ले सकते हो। पहले जापान आळे का नंबर, जापान आळा न्यू बोल्या, जी मेरे सिर पे एक तकिया बांध दो, 100 कोड़े मार लो। ठीक, उसका तकिया बांध लिया, 100 कोड़े मारे। पाकिस्तान आळा और तेज दिमाग का, और न्यू बोल्या, जी मेरी कड़ पे सौड़ बांध दो, चाहे कोड़े 150 मार लो। उसनै भी सौड़ बंधवा ली और अपणा खा गया कोड़े। इब अपणे आळे का नंबर आया, अपणा आळा था यूपी का, बहुत तेज दिमाग हो। न्यू बोल्या, इब जा, मेरी क्या फरमाइश है, मेरे पीछे तो इस पाकिस्तान आळे नै बांध दो, चाहे 500 मार लो। जागरण हो रहा। अरे एक बूढ़ी बैठी बारणे आगे, वो पांच सात जणी जाण लाग रही बूढ़ी नै देख के, चाल दादी तन्नै भी जागरण दिखा के ल्यावांगे। हे बेटी, हे किसा जागरण है? कदे थारे ताऊ नै जाणे ना दी। इब तो चाले, हंगा करके ठा लेगी। उसनै न्यू नहीं बेरा था के करणा हो जागरण में। जाके बैठ गई वो, सूत इसा बैठा, पेशी आळा भजन आज वो सारी हिलण लगी। बुढ़िया नै देख्या नहीं राख्या इसा काम कदे। वो ये न्यू क्यां तै कर रहे हैं? बुढ़िया नै सोची जागरण में किमे होंदा होगा यो। बुढ़िया भी बैठी बैठी हिलण लगी। अरे वो भगत जी आया, जयकारा लगवाया अर वो चिमटा ठा लिया हाथ में। अर जुण सी हाल्ले थी उनके लगाण लग गया। कौण सी सै? बोल्या, मैं हूँ बेरी आली। दूसरी के फेर लगा चिमटा, तै कौण सी है? मैं ननेरे आली। तीसरी के लगा, तै कौण सी है? मैं गुड़गामे आली। नंबर आ गया बुढ़िया का भी। उन्नै सोची, इन्नै तो सारयां के नाम ले दिए, तै किसा नाम लेगी? नंबर आ गया बुढ़िया का, भाई तै कौण सी है? कि मैं तो लोकल हूँ रे।